अगर अस एमपी साहब शमशेर सिंह मन्हास हुंदा नांऽ इं'दे बिच्चा कड्ढी ओड़चै, एह् सारे दे सारे नल्ले न। इ'नें इक ने बी महाराजा हरि सिंह हुंदी गल्ल निं रक्खी ऐ। जां इ'नेंगी डर कैह्दा ऐ? नेईं, इ'नें नल्ले कन्नै कोई मुलाकात बी होई कि इं'दे कन्नै केह् करगे मुलाकात करियै? मी इं'दे कोला, जि'नें इ'नें वोट लेदे, ओह् उ'नेंगी बेह्ड़े निं जान देआ दे। करदे ओ कि सिर चुक्कने कोला पैह्ले कलम करी देना चाहिए। सिर ते काफी देर दे चुको दे, हून ते थोह्ड़े थोह्ड़े थल्ले आ दे न। कुत्थै आए न थल्ले? मी तुस दस्सो ना, कल दा वाक्या दिक्खो, एह् थल्ले आए न? बिल्कुल निं, मेरी गल्ल सुनो सर। अज्ज बी थल्ले कु'न आया? जम्मू दा डोगरा। जम्मू दा डोगरा पैह्लें बी थल्ले हा, हून होर थल्ले आई गेआ, क्योंकि हाली ते इं'दी कोई गल्ल सुनदा गै निं। लेकिन जेह्ड़े इ'नें जनता ने वोट ले हे, जि'नें 25 एमएलए, इ'नें बिल्कुल 0% कम्म कीता। इ'नें आखेआ हा कि अस जम्मू दी जेह्ड़ी ऐ गल्ल रखगे, लेकिन एह् ओह्दे बिच बिल्कुल फेल। में निं आखगा, इ'नें कुसै ने बी जम्मू दी गल्ल निं रक्खी। एह् इक जेह्ड़ा सुपरस्टार ऐ, तुसें बनाए दा, तुसें बनाए दा ना? नेईं, तुसें गै बनाए दा। बड़ी खुशी दी गल्ल ऐ, लाई। लेकिन केह् करनी, फोटो दस्सनी लोकें गी? क्यों निं गुणगान करा दे ओह्दा? असें इत्थै सद्देआ, हून रोकेआ, लेकिन ओह् रुके गै निं, नट्ठी गे दिक्खियै। चाहिदा। सुरिंदर रैना होर डरदे न थुआढ़े कोला? साढ़े कोला केह् डरना, अस केह् चीजां? लेकिन आने आह्ले दिनें में डरङन, एह् निं आखो, तुस आखो अपने माध्यम दे, जिसलै बी जागे। इ'यां ते तुसें ओह् जेह्ड़े देवता रूप हैन बचैरे नरेंद्र मोदी हुंदे नांऽ पर तुं'दी लोक इज्जत करा दे न, उं'दा कैह्ली नांऽ खराब करा दे ओ? अगर महाराजा हरि सिंह दे जयंती आह्ले दिन अगर छुट्टी नेईं थ्होई ते एह् डोगरा समाज एह् आखदा कि अस मर मिटने गी त्यार आं। एह्दी मुखर होइयै आवाज़ अगर कुसै ने चुक्की ऐ ते युवा राजपूत सभा ने चुक्की ऐ। और 23 तरीक जयंती आह्ले दिन पुल बंद करना हा इ'नें, लेकिन पुल बंद कोशिश कीती ऐ, बरखा बी काली घटाएं छाई, न्हेरा होई गेआ। हून पता निं उप्पर महाराजा हरि सिंह हुंदा केह् विचार ऐ, लेकिन कुछ ना कुछ गड़बड़ उस दिन होएआ जरूर हा। कीती बंद 2 घैंटे। 2 घैंटे बंद कीती ही इ'नें। लेकिन अज्ज इं'दे कन्नै दोबारा गल्लबात करगे कि अज्ज महाराजा हरि सिंह दा विलय दिवस बी मनाया जा दा। अज्ज छुट्टी बी दित्ती गेदी ऐ, अज्ज छुट्टी ऐ और विलय दिवस ऐ। इं'दे पर, इस दिन पर चर्चा जेह्ड़ी ऐ जरूर बनदी ऐ। अच्छा सर, थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। जयदेव जी, में राजन सिंह हैप्पी, प्रधान युवा राजपूत सभा दा। नेईं, 23 तरीक दा तुसें कोशिश कीती ही बंद करने, 2 घैंटे लाए तुसें, ते कोई रिएक्शन आया नेईं? असें कोशिश कीती ते बरखा बी बड़ी, बेचारे बड़ा नुकसान होआ जम्मू दे लोकें गी उस दिन। लेकिन असें, एडमिनिस्ट्रेशन ने साढ़े कन्नै अपील कीती, ओह्दे बाद एडीसी साहब आए, पुलिस मैह्कमा आया, उ'नें अपील कीती कि साढ़े माननीय जेह्ड़े देश दे गृह मंत्री होर न, ओह् कल आवा दे न ते सिक्योरिटी दी थोह्ड़ी प्रॉब्लम ऐ, ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा साढ़ा प्रदर्शन हा, असें उसी सीमित रक्खेआ। ते बारिश दे बिच बी तुसें दिक्खेआ होना कि साढ़े जेह्ड़े, असें जम्मू दे कार्यकर्ता गै सद्दे दे, अपना सांबा, बिश्नाह, कटरा, रियासी, अखनूर एरिया, फिर रजौरी, असें सारें गी मना कीते दा हा कि क्योंकि अमित शाह होर आ दे न ते असें जेह्ड़ा उं'दा मान कीता, क्योंकि ओह् देश दे गृह मंत्री हे। लेकिन बड़ा गै अफसोस होआ असेंगी कि साढ़ा उस दिन मेमोरंडम लेआ एडीसी साहब ने, उ'नें आखेआ कि तुं'दी गल्ल जेह्ड़ी ऐ परसूं उत्थै पजाई जाग। लेकिन साढ़ी केह् गल्ल पजानी ही, इं'दी अपनी निं पुज्जियां, जेह्ड़े पार्टी वर्कर जेह्ड़े दौड़ा दे न। ते बड़े अफसोस कन्नै आखेआ जंदा ऐ कि जेल्लै इ'यै गृह मंत्री जां इ'यै कोई साढ़े प्रधानमंत्री सिद्धे श्रीनगर जंदे न, उत्थै लोकें दे बिच जाइयै लोकें दी गल्ल सुनदे न, ते जेल्लै जम्मू आंदे न ते एह् महाराजा हरि सिंह हुंदी अनदेखी करदे न। एह् बर्दाश्त कोला बाह्र हा। जेह्ड़ा साढ़ा प्रैस कांफ्रेंस करने दा मकसद अज्ज एह् हा, रोष प्रकट करा दे आं इक किस्म दा कि जेह्ड़ी परसूं जेह्ड़ा वाक्या होआ, ओह् नेईं होना चाहिदा आइंदा। कोई बी जेह्ड़ी मर्जी पॉलिटिकल पार्टी दा लीडर आवै, ओह् आनियै पैह्लें महाराजा हरि सिंह होरें गी नमन करै, क्योंकि एह् महाराजा इक देव रूपी महाराजा हे, भगवान रूपी अस इ'नेंगी नाम देई सकने आं, जि'नें असेंगी पूरे जम्मू कश्मीर लद्दाख दे लोकें गी हिंदुस्तानी कहलाने दा हक दित्ते दा। उ'नें जेल्लै पूरा हिंदुस्तान, तुसेंगी सनाना चाह्न्नां में, पूरा हिंदुस्तान जेल्लै गुलाम हा, उसलै बी इ'नें जाइयै लंडन दे बिच अपनी गल्ल रक्खी कि हिंदुस्तान आज़ाद होना चाहिदा, ओह् रक्खी महाराजा हरि सिंह होरें। ते ऐसे देवता रूपी महाराजे वास्तै असें सड़कें पर उतरना पवा दा, उं'दी छुट्टी लैने वास्तै। इ'नें बेवकूफें गी पुच्छो कि जेह्ड़ी देआली ऐ, ओह् देआली दिन मनाई जंदी ऐ, जेह्ड़ी 26 जनवरी ऐ, 26 तरीक होंदी ऐ, 15 अगस्त 15 तरीक मनाया जंदा। ते जेह्ड़ी जन्मदिन ऐ, 23 सितंबर ऐ, जेह्ड़ी छुट्टी मंगा दे, ओह् 23 तरीक ऐ। तुस 26 देओ, 28 देओ, 35 देओ, 40 देओ, असें केह् करनियां? साढ़ा मान ऐ महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ी मान बढ़ाना, उं'दी गल्ल लोकें च पजानी ते घर घर गल्ल सनानी कि महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी लैनी। अज्ज दा दिन ठीक निं ऐ, विलय दिवस आह्ला, अज्ज बी ते छुट्टी गै। नेईं, एह् छुट्टी, मेरी गल्ल सुनो, एह् छुट्टी अस डिमांड करा दे आं कि उं'दी जेह्ड़ी महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ी जन्म दिवस मनाना, ओह् आने आह्ली पीढ़ियें बिच। मी तुस गल्ल सनाओ कि अगर एह् युवा राजपूत सभा निं होंदी, में अपने इस बड़े मान कन्नै आखना, अगर एह् युवा राजपूत सभा निं होंदी ते अज्ज महाराजा हरि सिंह हुंदा नांऽ लैने आह्ला कोई निं हा। पिछले 10 साल दा तुसें दिक्खेआ होना कि जेह्ड़े जोर शोर कन्नै अस रैलियां कड्ढा दे आं, नांऽ लै दे आं, अज्ज मजबूर होइयै जेह्ड़ी हिंदुस्तान दी सारें कोला बड्डी पार्टी ऐ, उ'न्नै अपने दफ्तर दे बिच महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ा स्टैचू लाना पेआ। लेकिन अफसोस बी आखेआ जंदा ऐ कि क्या उं'दे कोल इन्ना बी टाइम निं हा कि ओह् आनियै, अमित शाह होर आनियै उत्थै गै पुष्प अर्जित करदे? अगर इस स्टैचू पर नेईं आना हा, टाइम निं हा, बारिश ही, उत्थै गै करी जंदे हे। जां अपनी रैली दे बिच कोई 2 मिंट उं'दा नांऽ गै लेई लैंदे हे महाराजा दा। लेकिन नेईं, उ'नें जाइयै, श्रीनगर जाइयै स्पोर्ट्स क्लब दे बिच उं'दे लोकें कन्नै मिले जि'नें दूए दिन हिंदुस्तान दे हारने दी खुशी जेह्ड़ी ऐ पाकिस्तान जिंदाबाद करियै मनाई। में इस मंच परा तुं'दे मीडिया दे माध्यम थ्रू एलजी साहब अग्गें एह् दरख्वास्त करङ कि एह् नेह् जेह्ड़े सिर न, एह् झुकने कोला पैह्लें कलम करी देने चाहिदे, जेह्ड़े अपने देश दे बारे बिच गद्दारी बोलन जां देश दे हक दे खिलाफ बोलन जां हिंदुस्तान दे खिलाफ जेह्ड़ी पाकिस्तान दे जिंदाबाद दे नारे लान, एह् हिंदुस्तान बिच रैह्ने दे काबल गै नेईं हैन। एह् युवा राजपूत सभा, एह्दा जिन्नी बी निंदा कीती जा, ओह् घट्ट ऐ। अस इं'दा कंडेम करने आं और एलजी साहब गी अपील करने आं कि जेह्ड़े बी एह्दे बिच दोशी पाए गेदे न, पढ़े लिखे बच्चे न, उ'नेंगी इन्ना सबक मिलना चाहिदा कि दोबारा आइंदा एह् कम्म निं करन। नेईं, तुस आखा करदे ओ कि सिर चुक्कने कोला पैह्ले कलम करी देना चाहिदा। सिर ते काफी देर दे चुको दे, हून ते थोह्ड़े थोह्ड़े थल्ले आ दे न। कुत्थै आए न थल्ले? मी तुस दस्सो ना, कल दा वाकया दिक्खो, एह् थल्ले आए न? नेईं, थोह्ड़े थल्ले आए न, थोह्ड़े, मतलब, हल्ली हैन, लेकिन नेईं। बिल्कुल निं, मेरी गल्ल सुनो सर, अज्ज बी थल्लै कु'न आया? जम्मू दा डोगरा। जम्मू दा डोगरा पैह्लें बी थल्लै हा, हून होर थल्लै आई गेआ, क्योंकि हाली ते इं'दी कोई गल्ल सुनदा गै निं। जि'नें इं'दी साढ़ी गल्ल रक्खनी ऐ, जि'नें लोकें, असें लोकें, तुसें लोकें नरेंद्र मोदी हुंदे नांऽ पर, श्री माननीय प्रधानमंत्री हुंदे नांऽ दे उप्पर, उं'दी आह्वान दे उप्पर उ'नेंगी वोट दे, लेकिन उ'नें 101% कम्म कीता जेह्दे नांऽ पर उ'नें वोट ले हे। लेकिन जेह्ड़े इ'नें जनता ने वोट ले हे, जि'नें 25 एमएलए, इ'नें बिल्कुल 0% कम्म कीता। इ'नें आखेआ हा कि अस जम्मू दी जेह्ड़ी ऐ गल्ल रखगे, लेकिन एह् ओह्दे बिच बिल्कुल फेल, में निं आखगा, इ'नें कुसै ने बी जम्मू दी गल्ल निं रक्खी ऐ। अगर अस एमपी साहब शमशेर सिंह मन्हास हुंदा नांऽ इं'दे बिच्चा कड्ढी ओड़चै, एह् सारे दे सारे नल्ले न। इ'नें इक ने बी महाराजा हरि सिंह हुंदी गल्ल निं रक्खी ऐ। एह् साढ़े कोल ऑन रिकार्ड ऐ। मी ते ओह् पता निं ऐ कि एह् डरदे कोह्दे कोला न जां इ'नेंगी डर कैह्दा ऐ। नेईं, इ'नें नल्ले कन्नै कोई मुलाकात बी होई कि इं'दे कन्नै केह् करगे मुलाकात करियै? मी इं'दे कोला, जि'नें इ'नें वोट लेदे, ओह् उ'नेंगी बेह्ड़े निं जान देआ दे। एह् इक जेह्ड़ा सुपरस्टार ऐ, तुसें बनाए दा, तुसें बनाए दा ना? नेईं, तुसें गै बनाए दा। उ'नें बड़ी 23 तरीक मूर्ति लाई, बड़ी खुशी दी गल्ल ऐ, लाई, लेकिन केह् करनी, फोटो दस्सनी लोकें गी? क्यों निं गुणगान करा दे ओह्दा? असें इत्थै सद्देआ, हून रोकेआ, लेकिन ओह् रुके गै निं, नट्ठी गे दिक्खियै। अज्ज जरूर कोई 100-200 बंदा हे स्टैचू पर पुष्प करा दे। असें उ'नेंगी आया कि तुस बी खड़ोवो, लेकिन उं'दे खड़ोने दा मादा गै निं, क्योंकि जम्मू दी गल्ल रक्खने बास्तै बड़ा जिगरा चाहिदा। रविंदर रैना होर डरदे न थुआढ़े कोला? साढ़े कोला केह् डरना, अस केह् चीजां? लेकिन आने आह्ले दिनें में डरङन, एह् निं आखो, तुस आखो अपने माध्यम दे, जिसलै बी जागे, इ'नें आखो तुस बड़े हितैशी ओ, बड़े कम्म करा दे ओ। इक बारी जिस कुर्सी पर बैठे दे नी, उत्थूं बक्खी होवो ते इक बारी इलैक्शन लड़ो कुतै, पैंची दी लड़ो, सरपैंची दी लड़ो, आपूं लोक दस्सी ओड़दे न भाई किन्ना कम्म इ'नें, भाई किन्ना कम्म कीते दा, भाई एह् केड्डा बड्डा लीडर ऐ जम्मू कश्मीर दा। उसलै पता लगदा ना जे लोकें च जागे। इ'यां ते तुसें ओह् जेह्ड़े देवता रूप हैन बचैरे नरेंद्र मोदी हुंदे नांऽ पर तुं'दी लोक इज्जत करा दे न, उं'दा कैह्ली नांऽ खराब करा दे ओ? अस आखना चाह्न्ने आं खु'ल्ले दिलै कन्नै कि साढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ अनदेखी मत करो। महाराज, असें कोई राजनीतिक रोटियां निं सेकनियां न, ना गै असें पॉलिटिकल इलैक्शन लड़नियां न, लेकिन अस ओह्दा साथ देगे जेह्ड़ा महाराजा हरि सिंह हुंदी गल्ल करो। जिस पार्टी ने बी महाराजा हरि सिंह हुंदी अनदेखी कीती, खास करियै जेह्ड़ी रूलिंग, जि'नें एह्दे नांऽ दे उप्पर राजनीति करा दे न, इ'नेंगी सनाई ओड़ने आं कि आने आह्ले दिनें दे बिच अस इक विराट राजपूत सम्मेलन करगे जम्मू दे बिच, पूरे जम्मू कश्मीर दे लोकें दे राजपूतें गी किट्ठा करगे, उ'नेंगी सनागे कि एह् स्हाब साढ़े कन्नै होआ दा, अग्गें ओह् दिखङन जां एह् दिखङन, क्योंकि साढ़ा कम्म ऐ कि महाराजा हरि सिंह हुंदी गल्ल चुक्कनी, ओह् साढ़ा फर्ज ऐ। ओह् इक देवता रूपी, भगवान रूपी महाराजा हे, जि'नें असेंगी तिरंगा चुक्कने दा हक्क दित्ते दा, जेह्दे नांऽ दे उप्पर एह् रोटियां सेका दे न अज्ज, ओह् हक्क जिस इंसान ने दित्ते दा, उस इंसान दी अज्ज छुट्टी मंगा दे आं। ओह् कोई बड़ी बड्डी इं'दे गल्ल निं ऐ। ओह् इं'दे ताईं बड़ी बड्डी गल्ल निं ऐ, लेकिन एह् मजबूर करा दे न असें कि एजिटेशन करचै, इं'दे खलाफ करचै, फिर एह् छुट्टी देन। नेईं, अज्ज बी मना करदे हे, इ'यां नेईं, मतलब, बीजेपी आह्ले हर बार जयंती बी मनांदे, अज्ज बी कट्ठे होए दे हे, अज्ज बी भाशणबाजी करा करदे हे, ते नेईं लगदा कि उं'दे मन बिच बी थोह्ड़ा भाव ऐ? नेईं, मना बिच कुसै बिच जो मर्जी, जेह्ड़े बाह्र निकलना, सप्प कु'न रोका दा नेईं, बाह्र क्यों निं आखा दे न? तुस बी पुच्छेओ इ'नें, छुट्टी दी क्यों निं गल्ल करदे हैन? क्या गलत डिमांड ऐ? महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी जेह्ड़ी ऐ जां उं'दी जयंती जेह्ड़ी ऐ, जम्मू कश्मीर दे बिच इक विशाल इ'यां सम्मेलन होना चाहिदा उस दिन। क्या ओह् गलत ऐ? उं'दा नांऽ निं होना चाहिदा? महाराजा हरि सिंह हुंदा नांऽ नेईं होना चाहिदा? अस ओह्दे बास्तै मर मिटने गी त्यार आं। असें छुट्टी लैनी ऐ, इं'दे कोला गै लैनी ऐ। आने आह्ले दिनें, बड़े चंद दिनें बिच इ'नें देनी ऐ। लेकिन दिक्खो, ओह् आखदे संघर्ष के बिना तो कुछ भी नहीं है। साढ़ा संघर्ष जारी ऐ, जित्थै धोड़ी जाना होग जागे, रोडें पर बी जागे, लम्मे बी पौगे। जेल्लै लास्ट होई जा, बर्दाश्त कोला बद्ध होई जाग, फिर लम्मे पौइयै जेल्लै खड़ोगे ना, ते फिर इ'नें निं खड़ोन देगे, इ'नें नठागे जरूर। नेईं ते फ्ही जरूरत पौग ते फिर इलैक्शन बी लड़गे? नेईं, इलैक्शन लड़गे नेईं, लेकिन इं'दे खलाफ जरूर जागे। लोकें गी आखगे, "भाई, इं'दा इलाज करेओ।" लड़गे निं इलैक्शन, बड़ी बड्डी गल्ल बी निं ऐ। अगर ऐसी नौबत आई गेई, अस सारे जम्मू दे डोगरें गी अपील करगे, खास करियै जम्मू दे डोगरें गी, जम्मू दे लीडरें गी, ओह्दे बिच BJP, NC, PDP, Congress, पैंथर पार्टी, सारें गी आखगे कि एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ, इसी महाराजा हरि सिंह दी छुट्टी गी चुक्को, इसी मुद्दा मत बनाओ, इसी पॉलिटिकली मत बनाओ, इसी छुट्टी देओ। जेह्ड़े जम्मू दे लोक सैलीब्रेशन करन, उस दिन जाइयै बड़ी धूमधाम कन्नै सारे लोक जन्मदिन मनान, रैलियां कड्ढन, सारे लोकें, पूरी दुनिया गी पता लग्गै कि वाकई कोई महाराजा हा जि'नें जम्मू दे लोकें दा इन्ना प्यार करदे न। उस प्यार गी इ'नें मटाना निं चाहिदा। अपनी राजनीतिक रोटियां, अपने आप गी महाराजा हरि सिंह कोला उप्पर निं समझना चाहिदा। एह् उप्पर समझा दे न, एह् गलती निं करो ऐ। अस हत्थ जोड़ियै विनती करने आं सारी बीजेपी पार्टी गी, खास कर एल्लै उ'ऐ, एल्लै जेह्ड़ी ऐ सरकार दे बिच, ओह् रूलिंग पार्टी गै। अस इं'दे कन्नै आखने आं कि जि'यां बम बम भोले बनेआ ना, इ'यां हर हर महादेव निं बनी जा। ते इसी अंदोलन गी नेईं उग्गरन देओ ऐ। एह्दे कोला पैह्लें गै असें छुट्टी देई ओड़ो। असें तुं'दे बारे च कोई एह्दी बाह् बाह् लैने दी जरूरत असें निं ऐ, तुस गै लाओ। जि'यां अज्ज तुस विलय दिवस मना दे, तुस गै 23 सितंबर मनाओ। आओ, स्टैचू पर आनियै हार पाओ, फुल्ल पाओ, अपने गुणगान करो, लोकें गी सनाओ, लेकिन असें छुट्टी चाहिदी ऐ। इक्को, जां असें छुट्टी देई ओड़ो, जां फिर अपने जेह्ड़े एप्लीकेशन देई ओड़ो, अपनी छुट्टी कराई लैओ जेह्ड़े बैठे दे न। खास करियै जेह्ड़े नमें बंदे इं'दे बिच आवा दे न, जि'नेंगी लोक बड़े बड़े हार पाइयै स्टेशन पर आह्ना दे न, रेलवे स्टेशनें परा, फिर एयरपोर्ट परा, लोकें गी जगह निं लब्भा दी, ढोल बाजे कन्नै। इ'नें बी आखगे, "महाराज, साढ़ा जेह्ड़ा तुसें साढ़े नै वादे कीते दे न, साढ़ा नांऽ जरूर लैएओ, क्योंकि अस चांह्दे निं ऐ कि तुं'दे खलाफ बोलचै, लेकिन मजबूर होई चुके दे आं।" एह् तुस दिक्खा दे ओ, साढ़े कन्नै तकरीबन 80%, 90% लोक बीजेपी कन्नै जुड़े दे न, जेह्ड़े साढ़े कन्नै चला दे न। लेकिन उ'नेंगी बड़ी सख्त नाराजगी ऐ कि जेह्ड़ी महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी नेईं दित्ती जा दी। ते असेंगी मजबूर मत करो कि अस तुं'दे खलाफ बोलचै। अगला प्रदर्शन कदूं? 23 तरीक, तवी आह्ले पुला दे उप्पर। एह् जेह्ड़ा हर 23 नवंबर। अच्छा। पैह्लें 23 अक्तूबर गी बरखा ही, हून 23 नवंबर गी बरखा छोड़ियै, भामें ऐन छोड़ियै ते भामें जो मर्जी होवै। अगर पिछली बारी, जि'यां में तुं'दे मीडिया आह्लें बी आखूं कि कम से कम इसी गल्ला गी बी तुसें पुच्छना चाहिदा। असें 2 घैंटे पुल बंद कीता ते तुस आखदे असें पता गै निं, जां जि'यां तुस पता लोआना चांह्दे ओ, असें उस गल्ला गी मजबूर निं करो ऐ, ओह् अस बर्दाश्त करा दे आं। लेकिन आने आह्ले दिनें च ओह् बी कम्म होग, फिर हां भाई पुल बंद कीता ते ठा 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 होई गेआ। ओह् गल्ल अस करना निं चांह्दे। बिना सुभाऽ कन्नै, बड़े प्यार कन्नै अस आखा ने आं कि महाराजा हरि सिंह हुंदी अगर तुसें भाई पैर बंदी गै देनी ऐ, अस राजपूत लोक आं, तुं'दे पैर बी बंदी लैने, असें छुट्टी देई ओड़ो महाराजा हरि सिंह हुंदी। असें सड़कें पर जाने दी मजबूर मत करो, अस घर जाइयै अराम करचै, लोकें गी परेशान मत करचै। जम्मू दे डोगरें गी जागने दी जरूरत ऐ, सारे डोगरें गी, सारी सभाएं गी। में खास करियै राजपूत समाज दे लोकें गी आखना, इक होई जाओ, जेह्ड़े मर्जी तुस भिन्न भिन्न सभा कन्नै ओ, इस मुद्दे पर इक होई जाओ। सारी बाह् बाही तुस लेई जाओ लोक। युवा राजपूत सभा एह्दा कोई बी क्रेडिट लैना निं चांह्दी ऐ। अस आखने आं बीजेपी गै लेई जा, लेकिन असें छुट्टी देई ओड़ो। साढ़ा इक्को ते इक्को मकसद ऐ, छुट्टी, छुट्टी, छुट्टी। ते दूआ एह् ऐ कि कोई बी जम्मू दे बिच आवै, ओह् आनियै पैह्लें महाराजा हरि सिंह हुंदा नमन करै, ओह्दे बाद अपना राजनीतिक कैरियर बनाऽ। जै हिंद, जै भारत। अगर कुसै गी मेरी गल्ल बुरी लग्गी होऐ, जेह्ड़े मेरे भ्राएं गी, ते जिन्नी मर्जी लग्गै, लेकिन एह् गल्ल असें बार-बार आखनी ऐ कि तुस नल्ले ओ, तुस महाराजा हरि सिंह हुंदी गल्ल नेईं करदे ओ। एह् जिन्ने बारी बी आखनी होग, अस आखगे, जेकर तुसें साढ़े कोला बाह् बाही लुट्टनी ऐ, खु'ल्ले होइयै आई जाओ, खु'ल्लियै प्रवेश लाओ। ढोल अस बजाने, तुस प्रवेश लाओ, जेह्ड़ी छुट्टी ऐ ओह् गौरमैंट ने फिर देनी ऐ। सर, तुं'दे साथ दी जरूरत ऐ, तुं'दे कोला साथ मंगा दे आं, साढ़ा साथ देओ। चलिए, शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने। शुक्रिया जी, जै हिंद। ते महाराजा हरि सिंह दे जयंती आह्ले दिन एह् छुट्टी दी मांग करा करदे न ते में तां बीजेपी दे लीडरें गी आखेआ इं'दे कन्नै कोई मुलाकात कीती जाए और इं'दे कन्नै गल्लबात कीती जाए, ताकि इक चैक कीता जाए कि क्या होई सकदा कि नेईं होई सकदा, और सनाया बी जाए इ'नेंगी कि तुस छुट्टी नेईं देआ करदे ओ, कि महाराजा हरि सिंह दी जयंती आह्ले दिन छुट्टी दी गल्ल बी तुस नेईं करा करदे ओ। एह् जरूर इ'नेंगी सनाया जाए ताकि इ'नेंगी बी पता होऐ कि आखिर कारण केह् ऐ। बाकी तुस दिखदे र'वो दैनिक सवेरा समाचार। मिगी ते मेरे कैमरामैन अरुण डोगरा गी देओ इजाजत। नमस्कार।